समझ लू, समझ ला देना 1 साल के अंदर देवी तू पोता खिलेबू अपना भोजन कर लेवे तो सारा समस्या के निदान हो जाई। अरे बच्ची जरा अपन हाथ दिखावा। अरे एकर तो कोख मार दे बा, एकरा पर तो इको 50 के मार के बैठा दे बा। हे भगवान, ओ हो अब ग्रह के भी महाप्रकोप चल रहा बा। ग्रह के दशा खराब है, ग्रह के दशा बड़ा खराब होला देवी। मंत्र के साधना होई और भगवान का आराधना हो। बस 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 अनिष्ट होते होते बचे वाला बा। अगर समझ जा कि ये दोनों साधु तारा दरवाजा पर ना पधरले रही तो कभी भी अनिष्ट के संभावना बनल बा। माई समझा कि भगवान हमने के भेज दिल बनी, तहार कल्याण होई। बिल्कुल बिल्कुल असंभव बा। एक खातिर तारा कुछ ना कुछ पूजा पाठ करावे के पड़ी, तंत्र मंत्र के सहारा लेवे के पड़ी, और इमें ज्यादा ना 1001 रुपया के तोहरा दक्षिणा देवे के पड़ी। बोला मंजूर बानू? बोला बोला, तंत्र मंत्र के साधना होई और भगवान की आराधना होई। वाह वाह वाह।